الحمد لله الذي هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. للرجال نصيب مما ترك الوالدان والأقربون وللنساء نصيب مما ترك الوالدان والأقربون مما قل منه أو كسر نصيبا مفروضا. صدق الله العظيم. اللهم صل على سيدنا ومولانا محمد النبي الأمي وآله وصحبه وبارك وسلم. मोहतरम अज़ीज़ दोस्तों, अल्लाह रब्बुल जलाल ने करोड़ों ने तादाद में करम नवाजी जे रब करीम असां तव्हां खे सुबुह सवेल फजर नमाज बा नमाज पढ़ण जी तौफ़ीक़ अता फरमाए। इनायत में अल्लाह रब्बुल जलाल दौर जालत में एक ॿिए रिवाज जी तरफ़ ॿुधाए रहियो आहे। जीअं दौर जालत में यतीमनि जे मथां ज़ुल्म थींदो हो, हर क़िस्म जे मथां, ऐं औरतुनि जे मथां ज़ुल्म थींदो हो, उन्हनि जे हुक़ूक़नि जे मथां हमेशह ज़ुल्म हूंदो हो, उन्हनि जो हक़ उन्हनि खे न मिलंदो हो। हिकिड़ो हक़ उन्हनि जो हीउ बि ॿियो बि ईंदो हो, विरासत मां जॾहिं माउ पीउ या माउ या पीउ को उन्हनि मां दुनिया छॾींदो हो त उन जी मिल्कियत मां औरत खे महरूम रखंदा ऐं यतीम खे बि महरूम रखंदा। चवंदा यतीम जो बि पीउ में माउ में हक़ न आहे, हीअ औरत आहे उहा बि वारिस कान थींदी। पोइ जेके बालिग ॿार हुया, बालिग औलाद हुयो ऐं बालिग औलाद मां बि छोकिरा जेके हुया उन्हनि खे हक़दार सम्झंदा। नाबालिग यतीम ऐं नियाणियुनि खे बिल्कुलु उहो महरूम करे छॾींदा। उन्हनि जे नज़र में विरासत जो हक़दार उहो हूंदो हो जेको घोड़े ते चढ़ी लड़ाई करे, उहो विरासत जो हक़दार हो। ऐं नंढो ॿारु ज़ाहिरी ॻाल्हि आहे लड़ाई कोन कंदो, औरत लड़ाई कान कंदी, तंहिंजे करे उनखे महरूम करे छॾींदा। अहिड़े ई वाक़ियो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़माने में हज़रत औस बिन साबित जो आयो। जो हज़रत औस बिन साबित जॾहिं मरी विया त हुनजो पोयां हिकु छोकिरी हिकु छोकिरो जेके नाबालिग हुया ऐं हिकिड़ी घरवारी। पोइ जॾहिं मिल्कियत तक़सीम थी तॾहिं उन्हनि जे सौटनि चयो त इन औस जी मिल्कियत जा हक़दार असीं आहियूं। हुन सॼी मिल्कियत पंहिंजे कब्ज़े में कई। ते औस जा जेके ॿार आहिनि उहे नाबालिग आहिनि, जेके नियाणियूं अथसि उहे बि नाबालिग अथसि, घरवारी आहे उहा बि औरत आहे, औरत जो हक़ आहे ई कोन। तॾहिं औस जी घरवारी चयो त तव्हां जेकॾहिं मुंहिंजे मुड़ुस जी मिल्कियत जा क़ाबिज़ थियो था, कब्ज़ो कयो था, मूंखे बि नथा ॾियो, मुंहिंजे औलाद खे नथा ॾियो, त मुंहिंजी नियाणियुनि सां निकाह भला तव्हां कयो, ताकी जेका मिल्कियत आहे उहा तव्हां ॾे अचे पई त मुंहिंजी नियाणियूं बि ख़ुशि रहनि। त उन्हनि चयोसीं तुंहिंजे नियाणियुनि सां बि निकाह कोन कंदासीं, मिल्कियत बि कोन ॾींदासीं, निकाह बि कोन कंदासीं। तॾहिं औस जी घरवारी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वटि आई दांह खणी। तॾहिं अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन वक़्त में आयत मीरास अञा कोन आयो हो, मीरास वारो हुकुम अल्लाह जे रसूल ख़ामोशी इख्तियार कई। पोइ हज़रत जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम आया ऐं वही क़ुरान करीम जो खणी आया ऐं अल्लाह रब्बुल जलाल ॿुधायो लिर्रिजाल नसीबु मिम्मा तरकल वालिदान वल अक़रबून। मर्द जे लाइ हिसो उहो आहे जेको छॾनि पिया उनजा माउ पीउ, वल अक़रबून या वेझा रिश्तेदार, वलिनिसाए नसीबु मिम्मा, ऐं औरत जे लाइ बि हिसो मुक़ररु आहे जेको हुनजो माउ पीउ छॾे या वेझा रिश्ता छॾनि। मिम्मा क़ल मिनो औ कसर, थोरो हुजे या घणो हुजे। जीअं माउ जे मरण खां बाद में, पीउ जे मरण खां बाद में या क़रीबी रिश्तेदार जे मरण खां बाद में मर्द जो हिसो मुक़ररु हूंदो आहे, उहो वारिस थींदो आहे। ईअं नियाणी बि वारिस थींदी, ईअं औरत बि वारिस थींदी, ईअं औरत जो बि हक़ आहे। माना पीउ जे वञण खां बाद में जीअं छोकिरो मिल्कियत जो वारिस थिए थो, ईअं छोकिरी बि वारिस थींदी। मथां अॻियां रुकू अचेबो जंहिंमें अल्लाह रब्बुल जलाल तफ़सील सां हर कंहिंजा हिसा ॿुधाया। बहरहाल नियाणी बि पीउ जी मिल्कियत में, माउ जी मिल्कियत में,
हिसेदार आहे। अरबन दौर जी हालत में त ज़ुल्म हुयो, कुफ़र हुयो, शिरक हुयो, नबी जो इनकार हो, अल्लाह खे कुन मञींदा, बुत परस्ती हुई। उहे त नियाणियुनि जो हक़ खाईंदा। अॼु जो मुसलमान नेक निमाज़ी हाजी गाज़ी ऐं निमाज़ अॻी सफ़ में पढ़ण वारो उहो बि नियाणी जो हक़ खाए थो। पीउ जे वञण खां बाद में चए थो बसि पीउ जी मिल्क जा हक़दार असां पुट आहियूं, नियाणियुनि जो हक़ ई कोन्हे। अरे भई नियाणी बि इन पीउ जी पुट औलाद आहे, इन माउ जी औलाद आहे, इन नियाणी जो बि हक़ु आहे। इन नियाणी जो बि हक़ु जीअं तव्हांजे लाइ अलाह हक़ु ॾिनो आहे, नियाणी जो हक़ु बि अलाह ज़िक्र कयो आहे। तव्हांजो हक़ु क़ुर में आहे, नियाणी जो बि हक़ु क़ुर में आहे। तव्हांजो हक़ु नबी सेखारियो त नियाणी जो बि हक़ु नबी सेखारियो आहे। हो त काफ़िर हुया, हो त मुश्किक आहे, हो त बुत परस्त हुआ। हिन मुसलमान नेक निमाज़ी खे छा आहे जो नियाणी जो हक़ु त खाइण त वञे थो, पर जेकॾहिं का नियाणी चए बाबा मूंखे मुंहिंजे पीउ जे मिल्क मां हक़ु ॾियो, त उनजे मथां एॾो ज़ुल्म, ॼण को दुश्मन सां ज़ुल्म थिए, उहो उन नियाणी सां ज़ुल्म आहे जेका पंहिंजे पीउ जे मिल्क जी दावेदार थिए थी, मूंखे मिल्क जो हिसो ॾियो। अल्लाह रहम करे। मुसलमान जो इहो हाल आहे। वालिन निसाए नसीब मिमा तरकल वालिदाने, ऐं औरत जे लाइ हिसो मुक़ररु आहे जेको छॾनि पिया माउ पीउ, वला क़रबून वेझा रिश्ता, मिमा कल मिनो कसुर, थोरी मिल्कियत हुजे या घणी मिल्कियत हुजे, सभु शुमार कबी। सिर्फ़ु बनी शुमार कान कबी, सिर्फ़ु घर जो बंगलो या घर जो जेको चौधीवारी शुमार कान कबी। जेकॾहिं उनजी का मिल्कियत ॿी आहे, पैसो आहे, या उनजी ॿी का मिल्कियत आहे, माल मत आहे, या जेकॾहिं औरत आहे त उनजो सोन ज़ेवर टपड़ आहे, जेका बि मिल्कियत आहे, मिमा कल मिनो कसुर, थोरी हुजे या घणी हुजे, सभु रखबी। पोइ हुन में बराबरी जेको शरीयत जो ॾसियलु आहे अॻिते अचे थो, उन हिसाब सां सभिनी खे पंहिंजो हिसो ॾिबो। नसीब मफ़रूज़ आहे। अलाह ॾाढो सभिनी जा हिसा मुक़ररु थियल आहिनि। जॾहिं अलाह मुक़ररु कया आहिनि त पोइ उनजे मथां माण्हू अमल करे, कंहिंजो हिसो न खाए।